रिकॉर्डिंग शारदे म्यूजिक पकड़ी बजा। गहर गहरी पिया मोहरे बतिया जी, देख बीत गइल गेहूं के कटिया जी। गहर गहरी पिया मोहरे बतिया जी, देख बीत गइल गेहूं के कटिया जी। घरे आ जाई धनवा रोपाई, घरे आ जाई धनवा रोपाई, सब मैंने रेडी है किया। अरे सच बताइए न कब आ रहे हैं? अरे लॉकडाउन चल रहा है ना, कैसे आए? किराउर में हरी कहतिया ए पिया छिटाई कहिया बिया। किराउर में हरी कहतिया ए पिया छिटाई कहिया बिया। बाहरा से टिकट कटहले घर बाटे कहाँ मजे, घर के लतरल बाटे ये पिया बारी महक आमजे। बाहरा से टिकट कटहले घर बाटे कहाँ मजे, घर के लतरल बाटे ये पिया बारी महक आमजे। कितना देखिए ना, फिर देरी मत कीजिए, आप जल्दी आ जाइए, घर पे रोपाई शुरू हो गया है। किराउर में हरी कहतिया ए पिया छिटाई कहिया बिया। किराउर में हरी कहतिया ए पिया छिटाई कहिया बिया। रिकॉर्डिंग शारदे म्यूजिक पकड़ी बजा। दोसरा के केतना याराई अपन बाट भतहरुता, काल भइले कहे नु लागी भाई पटी डरता। दोसरा के केतना याराई अपन बाट भतहरुता, काल भइले कहे नु लागी भाई पटी डरता। देख लीजिए ना, साचो कह रहे हैं, बहुत जल्द आ रहे हैं। किराउर में हरी कहतिया ए पिया छिटाई